मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। छा साईं माउ जे पेरें पवणु सही आहे या न? अदब जी ख़ातिर साईं, अदब जी ख़ातिर पेरें छो था पओ? अदब जी ख़ातिर इख़लाक़ सां ॻाल्हायो। हा साईं, हे अदब आहे न, इख़लाक़ सां माउ सां ॻाल्हायो त इन खां वधीक कहिड़ो अदब थींदो? माउ जे मथां रक़म जेको आहे इस्तेमालु कयो, बहितरीनु उनखे खाधा खारायो, बहितरीनु उनखे लिबास पारायो, बहितरीनु जॻह ते उनखे राइश ॾियो, त इहो बि त अदब आहे न। हे हिकिड़ो अदब आहे सिर्फ़ु पेरें पई करे पोइ माउ जी नाफ़रमानी कंदा वधो। हे अक्सर इहो पुछंदा साईं, माउ जे असां पेरें पवंदा न, बसि वॾो इहो अदब आहे, ना आहे अदब इहो न आहे। झुको ई न, झुकण जे लाइ सिर्फ़ु हिकु अलाह जी ज़ात आहे बसि। कोई चवे न साईं अदब, साईं इहो अदब ॾिसो साहबा बि हुया न। छा इहो अदब जेको साहिबनि खे ख़बर न हुई भला? हे कल्ह कलो खां तव्हां भला एॾा मुफ़्ती पिया था थिया वया एॾा वॾा आलिम पिया था थियो, त इहो अदब भला साहिबनि खे ख़बर न हुई? न साईं, मां ॾाढो शरीफ़ आहियां, मां पंहिंजी माउ जे पेरनि ते माना किरियो पियो हूंदो आहियां, पेरनि ते जेको चुमी बि ॾींदो आहियां। हे मोहबत न आहे, इहो अदब बि एतिरो न आहे। माउ सां मोहबत इहा आहे, अदब इहो आहे त हल्के आवाज़ में हुन सां ॻाल्हायो, ऐं जेको बि पीउ मां मुतालबो कनि त फलाणी फलाणी शयुनि जी ज़रूरत आहे, उन शयुनि खे पूरो कयो, ज़रूरतुनि खे पूरो कयो, ऐं बदतमीज़ी सां उन सां ॻाल्हायो न। उनजो इख़लाक़ अदब इहो ई आहे। बाक़ी हे कहिड़ो आहे, पीउ माउ जी सॼो ॾींहुं जेको आहे नाफ़रमानी कयो, ईद ते अबे जे पेरनि ते अदर की, हे साईं फर्मा बदर आहे। हे कहिड़ी ॻाल्हि आहे? त न पओ साईं, पेरें माउ जे पीउ जे पेरें जेको आहे न पओ, अदब कयो।